हेलो फ्रेंड, कैसन बानी। बहुत ही कम समय में बहुत बड़ा रिकॉर्ड बन गईल बा गाना। अपनी तो जैसे तैसे गाना ने बना दिया है रिकॉर्ड बहुत कम समय में। एमे आर्टिस्ट बने खेसारी लाल यादव और शिल्पी राज, फिट बाड़ी आयुषी तिवारी, म्यूजिक तो आर्या शर्मा के बा और लिरिक्स तो पीजे चौहान के बा। तो बहुत अच्छा गाना भी बा और बहुत कम समय में 100 मिलियन व्यू प्राप्त कर ली। बहुत कम समय में ये भी कर ली और बहुत बड़ा रिकॉर्ड बन गईल बा। अभी तक केहू के गाना भी बहुत इतना कम समय में 3 महीना से भी अभी 3 महीना चलते बा। कम समय में उतना अभी केहू के 1 मिलियन लाइक नहीं खे भइल, तो बहुत बड़ा बात भाई। तो चलिए अब चैनल के सब्सक्राइब कर ली और लाइक करी, कमेंट करी।